दीदी ला राम राम, भैया ला जोहार, बबा के आशीष पाबो, दाई के दुलार। पहुना मन हा रांधही इहाँ, अउ बोलही सुग्घर बोली। आव सजे हे मोर माटी मा हमर रंधनी खोली। आज हमर पहली कार्यक्रम में जे मेहमान, जे पहुना आने वाला हे, वो ह छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक गायिका पद्मश्री श्रीमती ममता चंद्राकर जी हे। हाँ, हमर ममता दीदी। ममता दीदी आवत हे, अउ संग में हमर जीजा घलो आवत हे। अरे वाह! छत्तीसगढ़ के सिनेमा के एक अइसे नाम, सिनेमा के बड़े डायरेक्टर आदरणीय प्रेम चंद्राकर जी हे। निर्मोही जोही हो, मन ला मिला के झन जाबे मोला भूल। निर्मोही जोही हो, मन ला मिला के झन जाबे मोला भूल। हमर ये जो कार्यक्रम हे, हमर रंधनी खोली, छत्तीसगढ़ी में हमर रंधनी खोली होथे, अउ हम रंधनी खोली के माध्यम से आज के पीढ़ी ला अउ आने वाला पीढ़ी ला एक संदेश देना चाहत हन। ममता चंद्राकर जी हा कहत हे कि गुरहा चीला बनाही, अउ हमर प्रेम चंद्राकर जी हा मड़िया पेज बनाहूं कहत हे। ये जो व्यंजन हे, ये हमर छत्तीसगढ़ के पहचान हे। जइसे मड़िया पेज हे, गुरहा चीला हे, गुलगुल भजिया हे, फरा हे, चीला हे, मतलब जतका भी प्रकार के चीज हे, ये हमर छत्तीसगढ़ के पहचान हे। भैया हो, संगवारी हो, आप मन प्रेम चंद्राकर जी के बात ला सुने हो कि देश विदेश में तको हमर छत्तीसगढ़ी व्यंजन के चर्चा होना चाही। देश विदेश वाला मन तको हमर छत्तीसगढ़ी व्यंजन ला बनाना चाही अउ सब ला खिलाना चाही। ये संदेश हे हमर प्रेम चंद्राकर जी के। मोला लगत हे कि चीला अउ मड़िया पेज हा हाँ, तैयार हो गए। बन गए, अब तैयार हो गए। तो आप हमर जो ओटीटी प्लेटफॉर्म हे मोर माटी, हाँ। ओला सार्थक कर दे हो आप। मोर माटी से अउ माटी के हड़िया में, बिल्कुल, आज मड़िया पेज बनत हे। अउ हमर कार्यक्रम के शुरुआत हे माटी के हड़िया से।